अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी वकफ़ा व सलामुन अला इबादिल्लाहिल्लज़ीना इस्तफ़ा अम्मा बाद। फ़ौज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़िल क़ुरआनिल मजीद वल फ़ुरक़ानिल हमीद। मा आताकुमुर रसूलु फ़ख़ुज़ूहु व मा नहाकुम अन्हु फ़न्तहू। वअन अबी हुरैरता अब्दुर्रहमान इब्न सख्र रज़ियल्लाहु अन्हु क़ाल समिअतु रसूलल्लाहि सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यक़ूल मा नहीतुकुम अन्हु फ़ज्तनिबूहु व मा अमरतुकुम बिही फ़फ़अलू मिन्हु मस्ततअतुम फ़इन्नमा अहलकल्लज़ीना मिन क़ब्लिकुम कसरतु मसाइलिहिम व इख्तिलाफ़ुहुम अला अंबियाइहिम औ कमा क़ाल अलैहिस्सलातु वस्सलाम। रब्बि इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। रब्बि ज़िदनी इल्मा वल्हिक़ना बिस्सालिहीन आमीन या रब्बल आलमीन। मुअज़्ज़ज़ सामीन व नाज़रीन किराम, दर्स हदीस को सिलसिल चलान अर्बईन नववी हदीस नंबर 9 अज़किस दरसस मज़ आई तिलावत करना। रावी अमे हदीस शरीफ़ुक हज़रत अबू हुरैरा मशहूर सहाबी रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम और हस्ब साबिक़ करो गोनत ये हदीस किस रावी सी पे कथ अम सज थोड़ा बहुत सीरत करो बयान। अक्ष हदीसस मुतलिक वजाहत गसान कि कम साहब सबन रवायत कोरमुत तो दोयम अख शरफ हासिल गसान कि प्रथ हदीसस सत सत अकिस सहाबी रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हज सीरत मुबारक ते थोड़ा बहुत सरसरी युस अत तारुफ उहद आसा सह हासिल गसान। हज़रत अबू हुरैरा अमन असल नाव हज़रत अब्दुर्रहमान इब्न सख्र और कुनियत अमन अबू हुरैरा। कबील दौस समन ताल्लुक युस यमनस मज कबील अति हज़रत अबू हुरैरा पैद सपदामत जाय पैदाइश और इस्लाम अन्नुक युस वाक़या अमन उस कबीलुक सरदार उस हज़रत तुफ़ैल इब्न अम्र अद-दौसी मशहूर साहब सब यमन हुंद इस्लाम युस कबूलियतुक तारीख मिला सीरत चन किताबन मज तारीख चन किताबन मज यमो हिजरत ब्रोह रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पे ईमान ओनमुत और अम पत गई वापस पन्निस कबीलस कुन और तत रूद पन्निस कबील के अमन बाकियन लूकन दीन इस्लामस कुन दावत दिवान और इहंद कोशिशों सत गो इहंद कबीलुक अख बोड़ बार तैदाद तमो कोर इस्लाम कबूल और इमो उन तशरीफ़ पत रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हंदिस खदमतस मज यम सात रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खैबर फतह करा। हज़रत अबू हुरैरा रज़ियल्लाहु अन्हु पाने करा वजाहत अमिच कि अस यम सात मदीना शरीफ वत रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तत कि तुम खैबरस मज तो हज़रत तुफ़ैल इब्न अम्र अद-दौसी यम गई रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सिंदिस खदमतस मज हाजिर तो और पन्ने अम कबील कीत तमन अफराद सत यम सपदे इस्लाम किस दायरस मज दाखिल। अम पत रूद हज़रत अबू हुरैरा लगातार रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सत बिल्कुल तिथे पे ये पे शख्स पन साइश यम गई यमन की यम रूद मदीना शरीफ से मज असहाब सुफ़ा यम रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मस्जिद नबी मज तुम नादार साहब सब रोज़ा हज़रत अबू हुरैरा गो तुमन सत वाबस्त और यह पान तम सात इन कसरत रवायतन मुतलिक सवाल कर महाजिर साहब सब यम रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सत रूद अंसार साहब सब तम यीचा रवायत करान कि तुह कित पे यीचा रवायत करान रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम निश ईता अहदीस बयान तो अत हज़रत अबू हुरैरा पाने वजाहत करा चूँकि महाजिर कारोबार करा अंसार साहब सब ज़मींदारी करा अबू हुरैरा उस रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सैंसी खिदमतस मज हमेशा रोजान दोहस तो रातस इहंदन अजवाज मुतहरातन हज खदमत करा रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हज खदमत करा तो लिहाजा सा रूदुस बह ज़्यादा वाबस्त रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सत दोहस रातस सुबह शामस वतनच बहनच महफिल या हालत जंग उस हालत अमन उस कह त मामल बस उस रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हमेशा सत आसान। हज़रत अबू हुरैरा रज़ियल्लाहु अन्हु माज हुंद युस इस्लाम अन्नुक वाक़या सह मशहूर हदीसन किताबन मज यमन मोज इस्लाम करान कबूल कह बार बार दावत दिन बावजूद त बल्कि अकिस मौकस पे वो तमो रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नाव
कि नाज़िबा कलिमात ते हज़रत अबू हुरैरा गो बड़ सख्त तगीर अमि सत कि मोज रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सिंद शानस मज गुस्ताखी करान वदा वदा गए रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम निश या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मेन माज खतर करतो हिदायतुक दुआ रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तुन पन दस्त मुबारक अल्लाह ताला सिंदिस बारगाहस मज मोंगुक हज़रत अबू हुरैरा सिंद माज खतर अमि पत द्राय हज़रत अबू हुरैरा वापस पन्ने माज हिंदिस खदमतस मज और सो ऑलरेडी तैयार स्रान करित प्रारा नेचू यम सात हज़रत अबू हुरैरा अंदर चाव अमि सिंद माज पुर कलमा शहादत हज़रत अबू हुरैरा फिर पोत खोरे वापस डवा डवा रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सिंदिस खदमतस मज या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तुहद दुआ सपदा कबूल मेन माज हज कोर इस्लाम कबूल सही मुस्लिम मज ये रवायत तफसीलन हज़रत अबू हुरैरा सज बाकी जिंदगी यम वुचान रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पत यम हालात सपदे हज़रत अबू बकर सिद्दीक सिंदिस दौरस मज हज़रत उमर फारूक सिंदिस दौरस मज हज़रत अबू हुरैरा यमन मामलातन मज थोड़ा गुमनाम साहब सब लबन वारिया कम यम सियासी जिम्मेदारियन पे फाइज रूद या यम सियासी जिम्मेदारी रूद अंजाम दिवान वजह अमुक सिर्फ ये कि हज़रत अबू हुरैरा रूद वारिया ज़्यादा हिफाजत हदीस तो इशात हदीस किस मामलस मज सरगर्म साहबी बल्कि यम अस्मा रिजाल किताब या इल्म हदीस यीचा ति किताब मुतफ़िका तौर हज़रत अबू हुरैरा रदियल्लाहु अन्हु ये शरफ हासिल कि यमन वनान यस साहब सबन हंदिस तबकस मज सारवियों खुद बोड़ हाफिज हदीस यह कह लकुट शरफ की रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तुम साहबी यमो बिल्कुल इब्तिदा पे हज़रत अली रदियल्लाहु अन्हु साहब सब बिल्कुल इब्तिदाई दौरस मज रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सत हज़रत अबू बकर सिद्दीक हज़रत आयशा हज़रत उमर फारूक इथे पे वारिया साहब सब हज़रत अबू हुरैरा इस्लाम कोलमुत कबूल फतह यम सात खैबर सपदा फतह गो आलमोस्ट 7 हिजरी मज अम पे गई रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम 3 वरी पत 4 वरी पत इंतकाल ईतिस कम वक्त मज ईचा कम मैयत रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सत मगर रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दीन मुंतकिल करनुक युस जरिए यूता बोड़ हज़रत अबू बकर सिद्दीक त्यूता बे कह साहब सब सिवाय अख साहबी हज़रत इब्न अमर हज़रत अब्दुल्ला बिन अमर इब्न आस इमन मुतलिक कैसन मन किताबन मज कि यम रवायतन मज हज़रत अबू हुरैरा रदियल्लाहु अन्हु ब्रो हज़रत अबू हुरैरा पान फरमावा पानस मुतलिक कि मैं सा कर रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम निश इल्मिक ज बान हासिल अक बानुक इल्म सो बह बोजनावा बहुस तह नश बयान करा अगर बह बेक बानुक इल्म बयान कर गर्दन छोटस तुलित और तम हदीस फितनन मुतलिक आजमाइशन मुतलिक यम तम पत हालात पैद सपदे तमन मज रूद हज़रत अबू हुरैरा खामोश यमो रोट तमन साहबन सत जाय यम न हुथ आजमाइशन हंदन मराहलन मज दाखिल सपदे कह अम रूद बिल्कुल गोश नशीन और रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यमो दीन हेचमुत हदीस मुबारक ऐसिक याद करमित इहज इशात और इहज तरवीज तो तबलीगस मज रूद यम माहू हज़रत अबू हुरैरा मुतलिक रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बुखारी शरीफस मज रवायत कि रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो कि हज़रत अबू हुरैरा इल्मुक ज़र्फ यानी बान यह अमन रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुआ त मिलमुत मजमूई तादाद हज़रत अबू हुरैरा रदियल्लाहु अन्हु निश रवायतन रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कुन मनसूब रवायत 5374 और अत मज 350 हदीस शरीफ यम मुत्तफ़क़ुन अलैह और मुनफरिद तौर इमाम बुखारी यमो 350 अलाव 59 हदीस बुखारी शरीफस मज और मुस्लिम शरीफस मज तफरुद 93 हदीस शरीफ हज़रत अबू हुरैरा रदियल्लाहु अन्हु निश इमाम मुस्लिमन रवायत करमस तो युस यत रवायत रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इताअत छा फ़र्ज और इकचा फ़र्ज अत क्या हैसियत रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम शरीयतस मज उसूली तौर बड़ अहम हदीस तखरीज अमिच सही बुखारी हदीस नंबर 7768 सही मुस्लिम हदीस नंबर 370 गो मुत्तफ़क़ुन अलैह हदीस सुनन तिरमिज़ी हदीस नंबर 2659 सुनन इब्न माजा हदीस नंबर 1 मुस्नद अहमद इब्न हम्बल हदीस नंबर 7367 और हदीस नंबर 7501 मुस्नद अहमदस मज तकरीबन अम अलाव रवायत आमस 10 या 12 फिर यमो दो तखरीजो वरे यत हज़रत अबू हुरैरा फरमावा कि मैं बूज रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमावा मा नहैतुकुम अन्हु फज्तनिबू यम चीज़ निश बह तुह रुकावो
فجتنبوہ سُہ چیٖز تَمہِ نِش کٔرِو اجتناب سُہ چیٖز کٔرِو ترک وما امرتکم بِہی ففعلوٗ اور ییٚمہِ چیٖزُک بہٕ حُکم دِمو سُہ کٔرِو مستطاعتم ییٖژاہ تُہۍ استطاعت تھاوان چھُو پنٛنہِ استطاعت مُطٲبِق کٔرِو میٲنِس حُکمَس پٮ۪ٹھ عمل پیرا سپدٕنٕچ کوٗشِش فإنما أهلك الذين من قبلكم اور بے شک یِم تۄہہِ برونٛہہ لوٗکھ ٲسۍ تِم آیہِ تِم سپدے ہلاک تِم کٔرۍ کٔمۍ چیٖزن ہلاک کثرتو مسائلہم تِہُنٛد زیادٕ سوال کرنن واختلافہم علی انبیاہم اور بیٚیہِ یُس تِمو اختلاف کوٚر پننٮ۪ن دور کٮ۪ن انبیاہن سۭتۍ ییٚتہِ چھُ رسول اکرم صلی اللہ علیہ وسلم ہٕنٛز حیثیت آمٕژ بیان کرنہٕ شریعتس منٛز کیاہ چھُ یِمن ویلیوٗ شریعتس منٛز کُس چھِ ایتھارٹی رسول اکرم صلی اللہ علیہ وسلم آمٕژ دِنہٕ اطاعتِ رسوٗل چھِ فرض شریعتس منٛز اتھ پٮ۪ٹھ چھُ قرآنِ پاک چہِ بے شُمار آیتہٕ شاہد جیسے سورہ نساء منٛز چھُ اللہ تعالیٰ فرماو یا ایُہا الذیٖنَ آمنوٗ اطیعوا اللہ واطیعوا الرسوٗل واولی الامرِ منکم فإن تنازعتم فی شیء فردوٗہ الی اللہ والرسوٗل حُکم اللہ تعالیٰ سُنٛد کہ اللہ تعالیٰ سٕنٛز اطاعت کٔرِو اور اللہ تعالیٰ سٕنٛدِس رسوٗل صلی اللہ علیہ وسلم سٕنٛز اطاعت کٔرِو یِتھَے پٲٹھۍ چھِ رسوٗل سٕنٛز اطاعت کیٛازِ چھِ آسان لٲزِم یہِ چھُ آسان حُکمہِ خۄدا بنٛدی رسوٗل چھِ آسان اللہ تعالیٰ ہَس درمیان تہٕ لُکن درمیان اکھ ؤسیٖلہٕ اکھ یہِ چھُ اکھ چین اکھ یُس ہورٕ اَنان چھُ پیغام اور واتناوان چھِ اِنسٲنیتس تانۍ اور أمِس اِنسان سٕنٛز اطاعت چھُ وٲجِب گژھان فرض گژھان کیٛازِ یہِ چھُ اللہ تعالیٰ اَمکُے حُکم دِوان جیسے سورہ نساء چھِ أسۍ آیت نمبر 64 منٛز چھِ اللہ تعالیٰ تمام انبیاہن مُتعلق اکھ جنرل اصوٗل اکھ بیان کران وما ارسلنا من رسوٗل اَسہِ ہسا کوٚر نہٕ کٕہٕنۍ رسوٗل مبعوٗث الا مگر لیُطاع بِاِذنِ اللہ تٔمۍ سٕنٛز اطاعت یی کرنہٕ اللہ تعالیٰ سٕنٛدِ حُکمہٕ سۭتۍ گوٚو پرٛٮ۪تھ کانٛہہ رسوٗل چھِ اللہ تعالیٰ سٕنٛدِ حُکمہٕ سۭتۍ یِوان اٮ۪پویِنٛٹ کرنہٕ رسوٗل اور أمۍ سٕنٛز اطاعت چھِ وٲجِب سپدان فرض سپدان اللہ تعالیٰ سٕنٛدِ حُکمہٕ سۭتۍ أسۍ کیٛازِ کرو رسوٗل سٕنٛز اطاعت کیٛازِ یہِ چھُ اللہ تعالیٰ سُنٛد فرمان تَوَے آو وَننہٕ وۄنۍ یُطع الرسوٗل فقط اطاع اللہ ییٚمۍ رسوٗل سٕنٛز اطاعت کٔر تٔمۍ ہسا کٔر گویا اللہ تعالیٰ سُنٛد اطاعت تٔمۍ مون اللہ تعالیٰ سُنٛد حُکم ییٚتٮ۪تھ یُس حدیٖث شریٖف اَسہِ برونٛہہ کَنہِ آیہِ ما نہیتُکم عنہ فجتنبوٗہ منٕچ یُس حُکم چھِ یہِ آو مُقدم کرنہٕ کَتھ پٮ۪ٹھ امرس پٮ۪ٹھ نہیُک حُکم آو امرس پٮ۪ٹھ مُقدم کرنہٕ یعنی اِنسان ییٚمہِ ساتہٕ تہِ شریعتس منٛز دٲخل گوٚو اِسلامس منٛز دٲخل گوٚو یِتھ پٲٹھۍ أسۍ کلمس پٮ۪ٹھ تہِ چھِ غور کران سون کلمہٕ چھُ گژھان اِنکار سۭتی شروٗع لا الہ کٕہٕنۍ چھُنہٕ معبوٗد گوٚو یُس تہِ معبوٗد أسۍ اوٚتانۍ مانان چھِ یُس تہِ اَسہِ معبوٗد تسلیٖم اوٚتانۍ کوٚرمُت چھُ ییٚمہِ ساتہٕ أسۍ اِسلام کِس اَتھ دٲیرس منٛز دٲخل گژھو اَتھ چھِ سٲرسٕے پھش پھِرُن أمۍ تمام سِسٹم نِش چھِ اِنکار کرُن یِم عقٲیِد چھا یِم اخلاقیات چھا یِم اعمال چھا یِم ایٖمانیات چھا اَتھ تمامس چھُ یکلخت پٮ۪ٹھ کَنۍ قلم پھیرُن أمۍ نِش پنُن پان بٔری کرُن أمۍ نِش پنُن پان الگ کرُن گوٚو گۄڈٕنیتھ چھُ منع تمام پٔتِم چیٖز سایڈس ترٛاوٕنۍ ییٚتہِ تہِ چھُ یِہے اصوٗلی کتھ آمٕژ بیان کرنہٕ یعنی سابقہٕ یِم تہِ غلط عقٲیِد چھِ غلط اعمال چھِ یا غلط قٕسمٕکۍ کانٛہہ تہِ نظریات چھِ یِم چھِ سٲری یکسر سایڈس ترٛاوٕنۍ اور یِمو بدلہٕ کیاہ چھُ کتھ اختیار کرُن بہتریٖن عقٲیِد بہتریٖن اعمال اور بہتریٖن اخلاق تہٕ ایٖمانیات اور ییٚتہِ چھُ بیٛاکھ اکھ اصوٗل تہِ اَسہِ حدیٖث شریٖف سۭتۍ معلوٗم سپدان کہِ شریعتس منٛز چھِ حُرمتُک معاملہٕ زیادٕ سخت کیٛازِ رسول اکرم صلی اللہ علیہ وسلم چھُ فرماوان بہٕ ییٚمہِ چیٖزٕ نِش تُہۍ رُکاوو تَمہِ نِش رُکِو اَتہِ آیہِ نہٕ کٕہٕنۍ کنڈِشن تھاونہٕ یکسر کانٛہہ تہِ مُسلمان سُنٛد ایٖمان چھُ یی اَسہِ چھُ یقیٖن أتھی پٮ۪ٹھ یہِ ما چھُ عام شخص کانٛہہ یہِ چھُ رسول اکرم صلی اللہ علیہ وسلم گوٚو اِنسان صرف چھِ اَتھ اکھ شرط آسان رسول اکرم صلی اللہ علیہ وسلمن کُن منصوٗبہٕ قول گژھِ ثٲبِت گژھُن بس اَمہِ پتہٕ چھُنہٕ کٕہٕنۍ تٲویٖل اَمہِ پتہٕ چلہِ نہٕ کٕہٕنۍ دٔلیٖل اَمہِ پتہٕ چلہِ نہٕ کٕہٕنۍ کیٖلو کال اِنسانس نِش ووت رسول اکرم صلی اللہ علیہ وسلم سُنٛد حُکم أمِس گوٚو یہِ ثٲبِت یہِ چھِ قالہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم أمِس پٮ۪ٹھ چھُ اَتھ پٮ۪ٹھ عمل کرٕنۍ وٲجِب سپدان فرض سپدان اَتہِ چلہِ نہٕ کینٛہہ بہٕ حظ چھُس نہٕ یَتھ پُزِشن منٛز کینٛہہ اَتہِ چلہِ نہٕ کینٛہہ اَتھ حظ ہٮ۪کو یِتھ پٲٹھۍ تہِ کٔرِتھ اَتہِ چلہِ نہٕ یہِ کینٛہہ ذہن حظ چھُ یِتھ پٲٹھۍ وَنان عقل چھِ یِتھ پٲٹھۍ وَنان نہ یہِ چھِ قالہ رسول اللہ یہِ چھِ ایتھارٹی اکھ اَتھ چھُ اِنسانس سرنڈر کرُن رسول اکرم صلی اللہ علیہ وسلم کرِ منع کُنہِ چیٖز نِش اَتھ چھِنہٕ کٕہٕنۍ کنڈِشن کانٛہہ شرطٕے چھِنہٕ یہِ کیازِ چھُ منع یہِ آو منع کرنہٕ یہِ چھُ ترٛاوُن البتہ ییٚمہِ ساتہٕ تہٕ
کُنہِ کامہِ ہُنٛد حُکُم چھِ یِوان در یہِ کٔرِو سا وما امرتُکُم بِہی ففعلوٗہ اَتھ آیہِ کٔنڈِشَن سۭتۍ تھاونہِ مِنہُ مستطاعتُم ییٚمہِ ساتہٕ تۄہہِ کُنہِ چیٖزُک حُکُم یِیو دِنہٕ کانٛہہ کٲم کَرنٕچ حُکُم یِیو دِنہٕ اَمہِ ساتہٕ چھِ شرط کہِ تۄہہِ گژھیو استطاعت آسٕنۍ یہِ کٲم کَرنٕچ مِثال کَرو یہِ سَمجھنٕچ کوٗشِش یِتھ پٲٹھۍ اِمام نبی علیہ رحمان تہِ چھِ یہِ مِثالہِ سۭتۍ سَمجھاونٕچ کوٗشِش کوٚرمُت استطاعت ییٚمہِ ساتہٕ کانٛہہ کٲم کَرنُک آو حُکُم دِنہٕ مثلاً اَسہِ چھِ نٮ۪ماز پَرنہٕ خٲطرٕ وضوٗ حُکُم یہِ چھُ فرض وضوٗ کَرُن اگر نہٕ اِنسانَس استطاعت ٲس وضوٗ کَرنٕچ کینٛہہ یہِ چھِنہٕ صاحبہِ استطاعت کینٛہہ وضوٗوَس خٲطرٕ کَنڈِشَن گٔے نہٕ اَتہِ اٮ۪پلاے وضوٗوٕچ کینٛہہ مثلاً آب چھُنہٕ موٗجوٗد کینٛہہ یا یہِ چھُ بٮ۪مار أمِس شریعتٕے دِوان رۄخصت ژٕ مہٕ کَر وضوٗ کینٛہہ ژٕ کَر تیمُم یِتھَے پٲٹھۍ چھُ اَکھ اِنسان یہِ چھُنہٕ کھڑا ہٮ۪کان نٮ۪ماز پٔرِتھ کینٛہہ أمِس چھُنہٕ کھڑا اَصٕل چھِ نٮ۪مازِ ہُنٛد قیام کھڑا روٗزِتھ نٮ۪ماز پَرٕنۍ مگر یہِ چھُنہٕ صاحبہِ استطاعت کھڑا روزنہٕ خٲطرٕ أمِس چھُ رۄخصت آمٕژ دِنہٕ یہِ ہیٚکہِ پَتھر بِہِتھ نٮ۪ماز پٔرِتھ یہِ چھُنہٕ پَتھر بِہِتھ تہِ ہٮ۪کان نٮ۪ماز پٔرِتھ کینٛہہ أمِس چھُ حُکُم آمُت دِنہٕ یہِ ہسا ہیٚکہِ لیٖٹِتھ نٮ۪ماز پٔرِتھ گوٚو عوامِر یِم چھِ عوامِرَن منٛز چھِ یعنی حُکُم یِم آمٕتۍ کُنہِ کامہِ کَرنُک حُکُم شرعی اصوٗل چھِ اَتٮ۪تھ گژھِ اِنسانَس استطاعت آسٕنۍ کَرنٕچ مگر ییٚمہِ چیٖز نِش شریعت رُکاوان چھِ تَتھ چھِنہٕ استطاعت شرط رُکُن چھُ کانٛہہ چیٖز کوٚر شریعتَن حرام یہِ چھُ بِلکُلین حرام اِلا یہِ کہِ تَتھ آسہِ شریعتَن پانہٕ کُنہِ جایہِ گُنجٲیِش دِژمٕژ اور بیٚیہِ چھِ حُرمت کِس معاملَس منٛز شرعی اصوٗل اَکھ رسوٗل اکرم صلی اللہ علیہ وسلم ییٚمہِ چیٖز نِش تہِ منع کَرِ سُہ چھُ آسان حرام اِلا یہِ کہِ تَتھ نیرِ کراہیتٕچ دٔلیٖل کانٛہہ شریعتسٕے منٛز اَکھ گوٚو حرام بیٛاکھ گوٚو مکروٗہ نبی صلی اللہ علیہ وسلمن کوٚر منع کُنہِ چیٖز نِش یہِ چھُ حُرمت حرام اِلا یہِ کہِ شرعی دٔلیٖلٕے اَڑِ کَتھ حُرمت منٛزٕ یہِ واتنایہِ اَتھ کراہتَس منٛز ییٚتہِ چھُ نبی اکرم صلی اللہ علیہ وسلم یِہوٚے چیٖز اَسہِ فِکرِ تارنٕچ کوٗشِش کَران کہِ ییٚمہِ یُس رسوٗل اکرم صلی اللہ علیہ وسلمن حیثیت چھِ مگر أسۍ چھِنہٕ یہِ حیثیت دِژمٕژ کینٛہہ اَسہِ چھِ نٮ۪ماز فرض یہِ چھُ مون اَسہِ کیٛازِ یہِ چھُ قرآنُک حُکُم مگر نٮ۪ماز کِتھ پٲٹھۍ ٲس پَرٕنۍ یہِ اوس وٕچھُن رسوٗل اکرم صلی اللہ علیہ وسلم نِش واریاہ اِنسان چھِ اَسہِ منٛز تِم یِم نٮ۪ماز چھِ پَران کیٛازِ مسجد منٛز ژاس اَتہِ وٕچھ اِمام صٲب یِتھَے پٲٹھۍ پَران اَتہِ وٕچھ زیُٹھ زیُٹھ یِتھَے پٲٹھۍ پَران اِمام صٲبَن چھےٚ چَک کٔرمٕژ نٮ۪ماز پَرٕنۍ کُنہِ ساتہٕ أمِس زٕٹھ چھَکھ کٔرمٕژ کُنہِ ساتہٕ نٮ۪ماز سۄنتَس پٮ۪ٹھ ترٛٲومٕژ پَنٕنۍ نٮ۪ماز اَتھ کَہوَس پٮ۪ٹھ پَتہٕ وٕچھے یہِ اَتھ ما چھِ کُنہِ جایہِ تبدیٖلی کَرٕنۍ اَتھ ما چھِ کُنہِ جایہِ چینجِنٛگ کَرٕنۍ یا علمہِ لحاظ ما چھِ اَمہِ کھۄتہٕ زیادٕ صحیح شکل و صوٗرت کانٛہہ رسوٗل اکرم صلی اللہ علیہ وسلم نِش ثٲبِت نہ اَسہِ چھُ دیکھا دیکھی بہٕ ژاس مسجد منٛز مےٚ وٕچھ اَتہِ 20 نفر یِتھَے پٲٹھۍ پَران مےٚ تہِ کوٚر یِتھَے پٲٹھۍ شروٗع أسۍ چھِ بَچَس تربیت کَران عملی تربیت ژٕ پَر تِتھَے پٲٹھۍ یِتھ پٲٹھۍ مےٚ چھُکھ وٕچھان مگر یہِ پَنٕنۍ نٮ۪ماز ترٛایہِ نہٕ مےٚ زانٛہہ رسوٗل اکرم صلی اللہ علیہ وسلم سٕنٛدِس اَتھ کہوَس پٮ۪ٹھٕ بہٕ تولہن یہِ بَچہِ چھُ وٕچھان مےٚ نٮ۪ماز سُہ نیوٗ نہٕ اَسہِ زانٛہہ سۄنتَس کُن سُہ نیوٗ نہٕ اَسہِ زانٛہہ حدیٖثَس کُن أتی کَرو أسۍ یہِ چھُ مِثال دِوان نٮ۪مازِ ہٕنٛز اللہ حضل قیاس زندگی ہِنٛدۍ سٲری معاملات یا عبادات چھِ اَسہِ یِتھَے پٲٹھۍ اور بیٚیہِ ییٚمہِ حدیٖث سۭتۍ یہِ ثٲبِت گژھان کہِ رسوٗل اکرم صلی اللہ علیہ وسلمَس یُس ییٚتِچ شارحٕچ حیثیت قرآنٕچ شارح آسنٕچ حیثیت چھِ تَتہِ چھُ رسوٗل اکرم صلی اللہ علیہ وسلم شارح تہِ یعنی یِتھ پٲٹھۍ اللہ تعالیٰ چھُ پانَس اختیار اللہ تعالیٰ ہَس چھُ یہِ حق کہِ سُہ کَرِ کانٛہہ چیٖز حلال یا حرام یِتھَے پٲٹھۍ چھُ اللہ تعالیٰ ہَن یہِ حق دیُتمُت رسوٗل اکرم صلی اللہ علیہ وسلمَس تہِ سُہ چھُ حلال تہِ ہٮ۪کان کانٛہہ چیٖز کٔرِتھ حرام تہِ ہٮ۪کان کٔرِتھ بِاذنِ اللہ یہِ چھِ آسان دراصل وحی ہِنٛدسٕے بُنیادَس پٮ۪ٹھ اَمہِ پَتہٕ چھِنہٕ یہِ حیثیت کٲنٛسے دُنہِکۍ سٲری اِنسان اگر اِکوَٹَے گژھن پَتہٕ کَرٕہَن شریعت کِس کُنہِ حرام کٔرمٕتِس چیٖزَس حلال یہِ گژھِ نہٕ تعصُبی قیامت حلال کینٛہہ اگر دُنہِکۍ سٲری اِنسان گژھن جمع جِن و اِنس پَتہٕ کَرَن شریعت کِس کُنہِ حرام حلال کٔرمٕتِس چیٖزَس حرام یہِ گژھِ نہٕ حرام کینٛہہ اَتھ چھِ صرف اللہ تعالیٰ یا وقتُک رسوٗل آسان یُس یہِ اختیار تھاوان چھِ بیٚیہِ چھِ بیٛاکھ چیٖز ییٚمہِ حدیٖث سۭتۍ اَسہِ سَمٕجھ یِوان کہِ اطاعت تہٕ عبادتَس خٲطرٕ چھِ سُنت طریٖقہٕ سَمجھُن یہِ چھِ ایٖمانُک لٲزمی حِصہٕ اللہ تعالیٰ سٕنٛز عبادت کِتھ پٲٹھۍ یی کَرنہٕ اللہ تعالیٰ سٕنٛدٮ۪ن احکاماتَن کِتھ پٲٹھۍ گژھِ عمل اَتھ یوٚتانۍ نہٕ أکِس اِنسانَس یہِ آسہِ ایٖمان کہِ یہِ چھُ رسوٗل اکرم صلی اللہ علیہ وسلم سُنٛدُے یوت طریٖقہٕ جٲیِز رسوٗل اکرم صلی اللہ علیہ وسلم سُنٛدُے یوت طریٖقہٕ اَمہِ علاوٕ نہٕ کٕہٕنۍ طریٖقہٕ اگر اِنسانَس کُنہِ جایہِ دٮ۪ماغَس منٛز خٲلِش چھِ کُنہِ عبادتَس متعلق کُنہِ اللہ تعالیٰ سٕنٛدِس حُکمَس متعلق کہِ یہِ ہٮ۪کو یِتھ پٲٹھۍ تہِ کٔرِتھ رسوٗل اکرم صلی اللہ علیہ وسلم سُنٛد طریٖقہٕ ترٛٲیِتھ یا نوز بِلّہ مِن ذٔلِک یِتھ پٲٹھۍ آز أسۍ وٕچھان چھِ اہلِ قرآن چھِ اَکھ طبقَے اَکھ أمِس چھِ وَنان اَسہِ خٲطرٕ چھُ قرآنٕے یوت کٲفی
हिदायत किस खतर कुरान काफ़ी ज़िंदगी गुजारने खतर कुरान योत काफ़ी रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बल्कि अगर तुम तफसीर किस मैदानस मज थोड़ा बहुत इल्म हासिल करने कोशिश करो तबक़ यह लबन यम थवान रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हूँ अहादीस रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सीरत यह कराए मुअख्खर कत पे अरबी ज़ुबान अदबस मुकाबल यानी कुरान तफसीर कुरान बिल कुरान अम पत हसा वुन अरबी ज़ुबानो अदब क्या अत आयत गुंजाइश दिवान तफसीर करने या ज़ुबानो अदब लिहाज क्या रियायत मिला आयत किस तफसीरस आज सीरत गसा मुकदम मुअख्खर गसान और अगर इंसान अम नजरियो कैल सह इंसान गुमराह काफिर हेकोस न वनित फासिक हेकोस न वनित अलबत्ता सह वत निश डोलमुत तम वत निश यथ पे साहब सब खड़ा और मजीद फरमा रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़इन्नमा अहलकल्लज़ीना मिन क़ब्लिकुम और बेशक हसा गई आय हलाक कर तह ब्रोह यम लूक आय तुम सपदे हलाक कम चीज़ सत यानी बनु इसराइलिक दोनवे यम अहल किताब यहूदी या नसारा यमो क्या कोर कसरतु मसाइलिहिम सवालन कसरत यम ज़्यादा सवाल कर जैसे सूरह बकरास मज वुचान मशहूर वाक़या गाव ज़बह कर तमो ओन हज़रत मूसा अलैहिस्सलाम तंग बार बार अल्लाह ताला वन किस गाव गई रंग क्युत गन कद क्युत अल्लाह ताला दिशा हुकुम गाव करू कुर्बान रचे कह गाव शेरे ज़बह कर गई कुर्बानी मगर यूता तमो सवाल कोर यूता आव अल्लाह ताला और चारान चारान रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पन्न साहब सबन क्या अत अंदेश अम सात पैगम्बर सज मौजूदगी मज अगर कुछ चीज़ खोज कुरियत ज्यादा गम सत बनी इसराइल सत यह गो तत आय कह हलाल चीज़ पर हराम कर कह गैर अहम काम आय पे वाजिब कर यम सात पैगम्बर मौजूद पैगम्बर यम सात द्राव तम पे अम चीज़ एहतमाल कि और यह जनरल मना कह मना कमो सवाल कर मसलन वुचान कस्म सवाल यम अमूर गैबस सत ताल्लुक थवान मसलन अल्लाह ताला क्युत शक्ल किस बुत कोर कुन बेद कित पे ये पे आम आज वुचान सोशल मीडिया पे जमात वुचान अर्श बोड़ कि रब बोड़ अगर रब बोड़ सह कित पे अर्शस पे अगर अर्शस पे वोत तेल कत गो रब बोड़ यह आम वुचान तबका नैल गोमुत अम कस्मुक या कयामत कर यी कित पे इथे पे अमूर गैब गो अर्श कैफियत किस कब्र हंदिस अजाब कैफियत यह जिस्मस पे कि रूहस पे यह खोज कुरियत कर शरीयतन मना कर्म रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यमो चीज़न मुतलिक बाखबर कर ईमान पन बचावन अमली जिंदगी पन सह पे ग्रीस ईमान अन व्योट व्योट यह मून तथ मुताबिक पे क्या फितरत आवाज़ आसान यूता कुछ चीज़ सनो यूता तथ जिल वालो यूता तथ मसल वाल कोशिश करो तूता इंसान हदायत नश दूर गसान इथे पे फर्जी सवालात यमन नश मना कर फर्जी सवाल गो मसलन वन कह वाक़या गोमुत कह करो यह पोजिशन इमेजिन पत करो कंस अगर इत पे गो अत क्या मिल जवाब अगर पे इत पे गो अगर अम नश मना हदीस मज तमुत यम सात अगर इस्तेमाल गसान शैतानस खतर दरवाज खुला यम कस्मिक सवाल इहज कसरत यह आम हालतन मज मना और यह रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सिंदिस दौरस मज मना हाँ अलबत्ता कसरत सवाल ब्या सूरत इंसान अमिस वज़ुवस मुतलिक पत चूँकि फ़राइज़न मुतलिक अमिस इल्म हासिल करुन अमिस दीनस मुतलिक इल्म हासिल करुन दीनी इल्म हासिल करुन बज़ात खुद फ़र्ज तो लिहाजा यी यह कसरत सवाल तथ मज कह अत इंसानस अमिस पितन 10 फिर पृछुन अमिस पितन 20 फिर पृछुन अमिस पितन 50 फिर पृछुन चूँकि ईमानियातस मुतलिक अकायदन मुतलिक अमली ज़िंदगी मुतलिक इखलाकियातन मुतलिक जनतस तो जहनमस अमिस अमली ज़िंदगी हेक वातन तथ मुतलिक सवालत कर लिहाजा यम सवाल जायज़ी यत नी बल्कि अम वजूब किस दर्जस मज वाता और बे क्या हलाक कर वख्तिलाफुहुम अला अंबियाहिम प्रायन अकवामन हुंद युस तमो नबियन सत इख्तिलाफ कोर या नबियस सत कित पे गस इख्तिलाफ नबी दिवान वक्तुक अक कामिंद हुकुम योर कन फिलासफर टाइप नफर बित अमिस अकल वनाना इत पे गस गन कि यह गस बित पे अश आज गोमुत सोनतस मुकाबल अकल सोनतस मुकाबल फलसफ सीरतस मुकाबल जमान चाल सीरतस मुकाबल रस्मो रिवाज सीरतस मुकाबल दुनिया पका यम कस्मुक मगर रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हयात मुबारक रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हंद अहकामात इहज सीरत मुबारक इश पकना बेकिस कुछ साइडस कुन अगर कह इंसान अत पैगम्बर सैंदिस जिंदगी मुकाबल यह पत रस्म यस्तन रवाज यस्तन फलसफ यस्तन बे कह कस्म इल्म यस्तन अत तरजीह दी ये चीज़ मज शुमार कर यह पैगम्बर सत
इख्तिलाफ करा और यह चीज़ बना अकिस इंसानस हालात कतुक बायस यह फर्द स्तन या यह जमात स्तन या यह इनफरादियत स्तन या इज्तमायत स्तन यम सात ति पैगम्बरस सत इख्तिलाफ गो अत रिजल्ट नेरा हलाकत दुनिया मज और आखरत मज त रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सदिस हयात मुबारकस मुकाबल युस चीज़ खड़ा करना शरीयतस मज तथी वना बिदअत और युस इंसान सनतस पे कारबद सपदि इस्तिताअत मुताबिक यत कर्नुक हुकुम आमुद दिन तथ पे कर पन्ने इस्तिताअत मुताबिक अमिस कच हेकत अमिस कच कुव्वत शरीयत के नजरन मज गो बह वन पाने मे हेकत कह बहुत बेमार ना अल्लाह ताला बहरहाल अल्लामुल गयूब सह दिलन हुंद हाल तान जाना तमिस अकिस बंदस मुतलिक प्रथ कुन चीज़ुक इल्म शरीयत वन कत बह साहिब इस्तिताअत कत छुस न बह साहिब इस्तिताअत कह और यत मना आव कर वारिया चीज़ शरीयतन मना कर्मित तुम मनहियात आज नज़र अंदाज करा फैशन किस नावस पे तुम चीज़ नज़र अंदाज करा ट्रेडिशन किस नावस पे तुम चीज़ नज़र अंदाज करा ज़मानस सत पकन किस दौड़ किस अत नावस पे लिहाजा पज़ अकिस मुसलमानस अत मामलस मज वारिया हसास रोजुन कि रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हुन लकुट खोत लकुट त अगर सुन्नत बज़ाहिर बासान लकुट खोत लकुट यह गछ आसुन अकिस मोमिनस अकिस मुसलमानस पन्ने जू खोत ज़्यादा टोट और यह दौरस मज बसान यथ मज अम चीज़ ज़्यादा ज़रूरत इशाअत सुन्नत एहयाई सुन्नत हेको वनित यम मुमुत सुन्नत वह इशाअत गया यह आसे मौजूद कुछ जाए पत करो आम बल्कि यम सुन्नत आम दफन करना आज युस इंसान एहयाई सुन्नत काम कर मतलब रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो तुस हसा मोन सुन्नत जिंद कर सह हसा मे सत मोहब्बत कर और युस मे सत मोहब्बत कर सह आए जन्नतस मज मे सत इंशाअल्लाह जन्नतस मज लबि सह मे सत जाय अल्लाह ताला दिन अस तमन चीज़न पे अमल करनुक तौफीक यह पैगाम आम करनुक तौफीक और यम चीज़ वनस समाजस मज वचान अमि हवाले बिदात खुराफात या सुन्नत निश एराज अल्लाह ताला दिन अस ईमानी ताकत तो कुव्वत ताकि अस लड़ो अत बातिल सत और एहयाई सुन्नत अस लकट मकट कोशिश शुरू कर्मज यह गस फलन यह गस फूलन यह गस कामयाब सपदन ताकि अस गो दुनिया मज त कामयाब और इंशाअल्लाह आखरत मज त लबो अस कामयाबी और अस गो रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम संद फरमान मुताबिक रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मय्यत हासिल यह नियत गस थावनी और अमे नियत हिसाब गस कोशिश करें अल्लाह ताला दिन तौफीक यम कत समझनस उमन पन्नी जिंदगी में जाय दिनस और वना तकब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम व आखिरु दअवाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। اليوم يوم زفاف